सद्यो जातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवत्समा भवोद्भवाय नमः सप्तदे अग्ने सप्त सप्तजिह्व सप्तहृदय सप्तधाम प्रियामि सप्तहोका सप्तदात्मा यन्देना प्रणस्वे कृतेन दक्षिणक्रमेण आत्मसमुखं विवेदे भूतभोस्त्रम् इति मध्ये अग्निं प्रतिष्ठाप्य वटीरक्षार्थं पूर्वादिमेघराज पूर्वे ब्रह्मणे नमः दिवे विष्णवे नमः दक्षिणे रुद्राय नमः हरे ईश्वराय नमः रुद्राय नमः अग्नये नमः नमः नरुद्धे नमः रुद्राय नमः वाजवे नमः देवाय नमः ईशानाय नमः ईशानस्य दक्षिणे ब्रह्मणे नमः उत्तरे विष्णवे नमः रुद्राय नमः शक्तये नमः गदाय नमः गट्टाय नमः आजाय नमः ध्वजाय नमः आसाय नमः अंकुशाय नमः गदाय नमः त्रिशूलाय नमः चक्राय नमः हृदय नमः पुस्ताय हृदय नमः पुस्ताय समुद्रय नमः पुस्ताय देवसविधप्रासामे सुरवे सुरजी शक्तये नमः सुरवे शम्भवे नमः माडुकं मूलेन मूलं मध्येन मध्यम् अग्रेण अग्रम् उदासने दिनां विधाय माडुवेकं मूर्धभागं गणेत्रं शरण एकरञ्जं शाश्वतं विष्णुमध्यं कामलरविषदाङ्गं नालवत्सुमुखाग्रे सकलमनुमजाङ्गं शिक्षिवाक्यं वजेहं शिक्षुसंस्कारेभ्यो नमः आद्य संस्काराय नमः अत आद्यस्थाल्यां अभ्यमाज्यमानीय मूलेनक्षणं मृदाप्रक्षणं हस्त्रेणदानं गौजनपीठमिदाय सवितां भीमन्द्रय वीरन्द्रयाम्बे कृत्य ब्रह्मणे स्वाहा अग्नये स्वाहा रुद्राय स्वाहा अग्निहोमाभ्यां स्वाहा अग्नेष्टकृते स्वाहा सत्योजात अमदेवाभ्यां स्वाहा कामदेवगुराभ्यां गौरपुराभ्यां पीषणाभ्यां स्वाहा हिरण्यकनकाभ्यां कनकरत्नाभ्यां रत्नकृत्नाभ्यां सुप्रभदरक्ताभ्यां दरक्तभुरुभ्यः स्वाहा यं लुं लुं शुं शुं हिरण्यकनकरत्नकृष्णसुप्रभदरक्तभुरुभ्यः स्वाहा मध्यादिजोजते तदनो नामकरणान्ते बालाग्निं ध्यायेत् बालाग्न्यासनाय नमः बालाग्निमूर्तये नमः बालाग्ने नमः सकलं रोदनं पंचभद्रं सर्वपरुषमबीजं जड्डकेणं च सव्ये वरदमलकेणं जपिडं चित्रवामे तदनुरूपं सेयबालाग्निमीडे बालाग्निं सम्पूज्य अर्घ्यं दत्त्वा बालाग्निं आहुति पञ्चकं हुत्वा बालाग्ने स्वाहा बालाग्ने स्वाहा बालाग्ने स्वाहा बालाग्ने स्वाहा बालाग्ने स्वाहा बालाग्ने बहुषट् स्वाहा बालाग्निं प्राप्य अग्ने सोमे सोमतेजः परमं पावनं ददः तस्मात् हत्तत्ते संप्राप्यं तस्यां प्राप्य अग्निहत्तत्ते अज्ञापदात्रेण हंप्रोज्य आधारहत्तये नमः अडसधर्मयान वैराग्येशं जन्मध्ये ग्लां लौङ्गं गणपत्यादनाय नमः लौङ्गं गणपति मूर्तये नमः गजाननपद्मार्गं निधाननमहर्निधम् एकदन्तवक्तानाम् एकदन्तम् उपास्महे गणपतिं ध्यायामि आभागजामि ॐ ऐं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहिते ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः ध्यायामि आभागजामि विद्महे महाज्वालाय धीमहि चक्रप्रचोदशाय चक्रराज ध्यायामि आभागजामि ॐ तत्पुरुषाय विद्महे वैद्यराजाय धीमहि महाविष्णुं ध्यायामि आभागजामि ॐ नमः सूर्याय सोमाय मंगलाय बुधाय च शुक्रशनिश्च राहवे केतवे नमः आदित्याय नवग्रह देवतां ध्यायामि आभागजामि तेषां बालाम्बिका अमृतमृत्युञ्जय लक्ष्मी गणेशाय मध्यमुद्रं रेत्य स्वाहा ओम ह्रीं नमो लक्ष्मी गणेशाय मध्यमुद्रं रेत्य स्वाहा ओम ह्रीं नमो लक्ष्मी गणेशाय मध्यमुद्रं रेत्य ओम स्वाहा ह्रीं नमो लक्ष्मी गणेशाय मध्यमुद्रं रेत्य स्वाहा ओम ह्रीं तं ह्रीं तुं दुर्गापुत्राय शक्तिहस्ताय आत्मवत्सलाय महागणपतये नमः स्वाहा ओम तुं दुरिदहराय दुर्वागणेशाय पक् स्वाहा ओम दुं दुरिधराय दुर्वाग्नेशाय पक् स्वाहा ओम तुं दुरिदहराय दुर्वागणेशाय पक् स्वाहा ओम दुरिधराय दुर्वाग्नेशाय पक् स्वाहा ओम ह्रीं तं ह्रीं ओम ह्रीं नमो लक्ष्मी गणेशाय मह्यं पुत्रं प्रयच्छ स्वाहा ओम ह्रीं नमो लक्ष्मी गणेशाय मह्यं पुत्रं रेत्य स्वाहा ओम ह्रीं नमो लक्ष्मी गणेशाय मह्यं पुत्रं प्रयच्छ स्वाहा ओम ह्रीं गं ह्रीं तुं दुर्गापुत्राय शक्तिहस्ताय मातृवत्सलाय महागणपतये नमः स्वाहा ओम ह्रीं तं ह्रीं तुं दुर्गापुत्राय शक्तिहस्ताय आर्वतराज महागणपतये नमः स्वाहा आदिमूलं नासय नासय आवदो नासय नासय सम्पदो वर्तय सकल कार्याणि साधय साधय ओम गीं गां गों गैं गणपतये वरवरद सर्वजनं मे उदमानद स्वाहा आदिमूलं नासय नासय आवदो नासय नासय सम्पदो वर्तय वर्तय सकल कार्याणि साधय साधय ओम गीं गां गों गैं गणपतये वरवरद सर्वजनं मे उदमानद स्वाहा आदिमूलं नासय नासय आवदो नासय नासय सम्पदो वर्तय वर्तय सकल कार्याणि साधय साधय ओम गीं गां गों गैं गणपतये वरवरद सर्वजनं मे उदमानद स्वाहा महागणपतये स्वाहा षोडश महागणपतये स्वाहा षोडश महागणपतये नमो नमः स्वाहा
ఓం శ్రీ హ్రీం క్లీం గ్లాం గ్లౌం గం గణపతయే వరవరదే ఏకవచనం మే భవాయ భూషత్ స్వాహా కర్పక వినాయకం వదే మహాగణపతయే నమో నమః స్వాహా ప్రధాన ఫల సిద్ధిరత్వ సత్యాగం యజమానత్య అమాహా మహాలక్ష్మీకాసనాధరమః హిరణ్యవర్ణాం హరిణీం సువర్ణం జగద్రజాం చంద్రాం హిరణ్మదీం లక్ష్మీం జాతవేదో మహావహ తాం మహావహ జాతవేదో లక్ష్మీమనవగామినే యస్యాం హిరణ్యం విద్దేహం కామస్వం పురుషానకం అశ్వభూర్భారత